32 बंगला, एक ऐसे भूतिया बंगला जहाँ आदमी मन आज भी 12 बजे के बाद जाए बर डरथे। संगवारी हो, बंगला के आसपास के आदमी मन ला पूछहू त ना जाने कतनो अनगिनत कहानी आप मन ला सुने बर मिल जाही। लेकिन संगवारी हो, आज तुहर मन बर एक ठा ऐसे कहानी लेके आए हूँ 32 बंगला के बारे में, जो एकदम सच्चा घटना में आधारित है। संगवारी हो, ये कहानी हरे एक संजय नाम के व्यक्ति के, जेन ह स्टील प्लांट में बीएसपी म काम करत रहिस। ऐसे तो संजय ला छुट्टी मिल जात रहिस हे 10 बजे तक, लेकिन आज बहुत ज्यादा काम रहिस हवय, तेकर नाम से संजय ला बज गे रहिस हवय। रात बहुत ज्यादा हो गे रहिस हवय। घड़ी ला देखथे, रात के बजे रहिथे 1। लेकिन असली कहानी तो अब शुरू होथे। सेक्टर 6, गैरेज रोड। संगवारी हो, ये वो रोड हरे जो 32 बंगला से गुजर के जाना रहिथे, अउ यही रास्ता से संजय ला अपन घर रोज आना जाना रहिथे। तो संगवारी हो, अपन अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकन बढ़ा लो, अउ अपन अपन कुर्सी के पेटी ला बांध लो, अउ चलो शुरू करथन आज के कहानी 32 बंगला। संजय अपन गाड़ी ला चालू करथे। रात के 1 बजे हवय, सुनसान रोड, सड़क के ए पार ओ पार पूरा झाड़ी। संजय अपन गाड़ी के हेडलाइट चालू करथे अउ गुनगुनात गुनगुनात आगे बढ़थे। अचानक 32 बंगला चौक के पास ओला जात जात किनारा में एक महिला खड़े दिखथे। हेडलाइट डायरेक्ट ओकर ऊपर जाथे। संजय ओला देखथे, ओला एकदम अजीब लागथे। रात के 1 बजे हे, महिला एकदम सुनसान रोड म अकेल्ला खड़े हे, जैसे तैसे आगे बढ़थे। संगवारी हो, महिला ह लिफ्ट मांगथे हाथ दिखा के। संजय इंसानियत के नाते रुक घलो जाथे। क्या आप मुझे आगे छोड़ सकते हैं? संजय पूछथे, "बहिनी, तोला कहाँ जाना है? अतना रात के, वो भी अकेल्ला ए जगह सुनसान रोड म ते अकेल्ला खड़े हस।" महिला एकदम धीरे आवाज में बोलथे, "भैया, मोला सेक्टर 9 जाना है, मोर भैया अस्पताल में एडमिट है, मोला अस्पताल तक छोड़ देबे का?" संजय ला सुन के एकदम अजीब लगथे, फिर वो सोचथे, "चल ठीक है, इमरजेंसी होही।" महिला चुपचाप बैठ जाथे ओकर गाड़ी में। लेकिन जैसे ही बैठथे महिला ह, संजय ला लगथे ओकर गाड़ी के पीछे में ना, मतलब कुछ एकदम भारी चीज ला रख दे हवे। जैसे तैसे गाड़ी चालू करथे, आगे बढ़थे। जात जात वो महिला अपन मुंह से एक शब्द नहीं बोले, एकदम चुपचाप बस बैठे रहिथे। करीब 1 किलोमीटर जाए के बाद संजय ला लगथे कि ओकर गाड़ी में पीछे में अभी भी वजन धीरे धीरे करके बढ़ते जात हवे। ओकर पीछे में एकदम ठंडा ठंडा हवा, एकदम बर्फ जैसे एकदम महसूस होवत रहिथे, जैसे कि ओकर पीछे में कोई जानबूझ के ओला पीछे मुड़ के देखवाना चाहत हे, जबकि वहाँ हवाच नहीं करत हे। संजय के गला डर से सूखत जात हे, लेकिन ओकर पीछे देखे के जरा से भी हिम्मत नहीं होत। जब वो सेक्टर 7 में पहुंचिस हे, जो अस्पताल वाला ही रास्ता में आ पड़थे, तब संजय हिम्मत करके बोलथे, "बहन जी, बस थोड़ा देर अउ, तहन हमन अस्पताल पहुंच जाबो।" लेकिन अब भी पीछे साइड ले कोई आवाज नहीं है। अब संजय के हार्ट बीट एकदम बढ़त जात हे। कैसे तैसे करके गाड़ी ला साइड में रोकथे, अउ जब रोकथे, पीछे ला देखथे, त ओकर आँखी में एकदम दंग पड़ जाथे। गाड़ी के पीछे में कोई नहीं रहे। संगवारी हो, सिटी एकदम खाली, सुनसान रोड। संजय के शरीर में एकदम कपकपी आ गे रहिस, ओकर हार्ट बीट धीरे धीरे बढ़त जात रहिस। संजय अपन गाड़ी ला मोड़िस अउ जतना स्पीड से वो अपन घर पहुंच सकिस, वो पहुंचिस। संगवारी हो, ये कहानी हरे 1990 के, अउ ये एकदम सच्चा घटना में आधारित हवे। जब भिलाई शहर ह विकसित नहीं होय रहिस हवय। त संगवारी हो, आज बर अतने ही, मिलथन अउ एक ठा वीडियो में। अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब करो। एक ठा अभी जस्ट एकदम धमाकेदार वीडियो आने वाला है। त संगवारी हो, वीडियो ला लाइक घलो कर दो। अउ मिलथन अउ एक ठा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।